इस वक्त सबसे फ्रंट पे था वो PIA। मेरे पास जो PIA है वो जब मार्च में मैंने हलफ उठाया तो उस वक्त PIA किस प्रोसेस पे था वो मैं आपसे एक्सप्लेन कर देता हूँ, और फिर मेरे पास क्या इख्तियारात थे दरमियान में जो अगले 6 महीने मेरे पास थे वो भी मैं आपको एक्सप्लेन कर देता हूँ। PIA के बारे में एक फ्रेमवर्क बनाया गया था जो कि निगरान सेटअप में बना था। मेरे हलफ उठाने से पहले बतौर वज़ीर ये 6 महीने पहले से शुरू हो चुका है। इसका एक फ्रेमवर्क बन चुका था। उसमें जो PIA है उसका खसारा 830 अरब रुपए था, और PIA के खसारे में से 600 के करीब जो है वो एक कंपनी बनाई गई होल्डको जिसका नाम है, उसमें 600, 620, 30 के करीब जो खसारा है उसको पार कर दिया गया। और जो एसेट्स थे, मेन एसेट्स जो कि रोज़वेट होटल है या हमारे मुख्तलिफ और होटल्स हैं या प्रॉपर्टीज़ हैं, वो सारी की सारी भी होल्डको में पार्क कर दी गई। और जो PIA है उसके अंदर जो इसका ऑपरेशनल है सेटअप जिसमें जहाज़ हैं और बाकी चीज़ें हैं वो जो है वो PIA में रखी गई, और उसके साथ साथ तकरीबन 200 अरब रुपए का जो नुकसान है वो इसके अंदर पार्क किया गया। अब ये सारी वो चीज़ें हैं जो मेरे आने से पहले हो चुकी थी, 6 महीने पहले हो चुकी थी। इसके मुताबिक सारा प्रोसेस चल चुका था, और इस प्रोसेस के अंदर मैं कोई आके उस चीज़ में तब्दीली नहीं कर सकता था जो प्रोसेस ऑलरेडी चल चुका था। इसका मतलब है कि मेरे पास जो फ्रेमवर्क है ऑफ प्राइवेटाइजेशन उसमें तब्दीली करने का कोई इख्तियार नहीं था। फ्रेमवर्क, हाँ, आज अगर मैं कोई चीज़ नहीं स्टार्ट करता हूँ, कोई और प्रोसेस करता हूँ, ZTBL है मेरे पास या मेरे पास यूटिलिटी स्टोर्स हैं या कोई और चीज़ है, तो उसका फ्रेमवर्क मैं आज बना सकता हूँ कि ये किस तरीके से दी जाएंगी। लेकिन इस वक्त PIA के पास जो फ्रेमवर्क था वो बन चुका था। 600 अरब रुपया जो है वो इसमें होल्डको में पार्क किया जा चुका था, 200 अरब जो है वो PIA में पार्क किया जा चुका था, और उसी के साथ जो है उसको प्राइवेटाइज करने का सिलसिला भी चल चुका था। मेरे पास जो प्रोसेस हुआ उसमें एक हमारे पास प्राइवेटाइजेशन का तरीक़ाकार है, प्राइवेटाइजेशन का कमीशन का एक तरीक़ाकार है, उसके तहत ही मैं प्राइवेटाइज कोई चीज़ कर सकता हूँ। मेरे कुछ दोस्तों ने, मैं सुनता रहा 2 दिन प्रोग्राम, कुछ दोस्तों ने कहा कि जनाब वो अपना कारोबार बहुत अच्छा चलाते हैं, ये नहीं उनसे चल रहा। पहली बात तो ये PIA चलाना मेरे ज़िम्मे नहीं लगाया गया। मैं ये बात सारे दोस्तों को क्लियर करना चाहता हूँ। मेरे ज़िम्मे PIA को ठीक करना नहीं है। मेरे ज़िम्मे जो PIA जिस तरीके की है, जिस हालत में है, सिर्फ बेचने की जिम्मेदारी है। PIA ठीक करने की जिम्मेदारी मेरी नहीं है, और ना ही PIA के ठीक करने के लिए मेरा कोई किरदार है इसमें। मुझे तो एक बहुत सारे महकमे दिए गए कि ये हुकूमतों से नहीं चल सके, ये प्राइवेटाइज करने हैं, क्योंकि इनका खसारा जो है वो हमारी गरीब आवाम नहीं उठा सकती, इसलिए हम उनको बेच रहे हैं। तो मैं सारे दोस्तों को कहना चाहता हूँ, मेरे बारे में जो बैठ के करें ज़रूर करें, बिस्मिल्लाह। मैंने कभी किसी के खिलाफ कभी कोई बात नहीं की, मैं आइंदा भी नहीं करूँगा। लेकिन क्या ये PIA का खसारा मेरा कायम करता है? ये मैंने मार्च से PIA का ये हाल कर दिया है? ये जो PIA के साथ हुआ है इसमें कोई मेरा भी किरदार है किसी वक्त? तो इसलिए बराए मेहरबानी सारे अपने अपने गिरेबानों में झांकें और अपना अपना हिस्सा तलाश करें कि PIA का बेड़ा गर्क करने में किस किस ने कितना कितना किरदार अदा किया है। बराए मेहरबानी मुझे मत बताएं कि मुझे को काम करना आता है या नहीं, मुझे इन सबसे बेहतर काम करना आता है, अभी बताऊंगा क्या किया है। लेकिन PIA ठीक करने की जिम्मेदारी मेरे पे नहीं डाली गई। मैं सारी कौम को बताना चाहता हूं, अगर मेरे ऊपर डाली जाएगी तो फिर मेरा एहतसाब आप जरूर करें। मेरे पास तो बेचने की जिम्मेदारी है, और बेचना और खरीदना ये दोनों अलग अलग बातें हैं। बेचने के लिए मैं बेचने में अगर मेरी कोई कोताही है तो मैं जरूर उठाऊंगा, अपने जिम्मे उठाऊंगा, लेकिन मैं खरीदार नहीं हूं, मैं तो बेचने वाला हूं। खरीदार तो आगे से आने हैं, और मेरे पास क्या कोई डेविएशन का इख्तियार है? जो कानून मुझे दिया गया है प्राइवेटाइजेशन का, क्या मैं उससे हट सकता हूं? क्या मैं उसमें कोई तब्दीली ला सकता हूं? एक प्रोसेस है जिसको बता दिया गया कि आप इससे नहीं हट सकते, और उसके अंदर मैं क्या कर सकता था? बहुत सारे हमारे दोस्तों ने इस पे बैठ के बहुत सारे प्रोग्राम किए, दो दिन अच्छा प्रोग्राम चलते रहे। तो मैंने भी सोचा कि चलो इनको भी मौका मिला, एक दफ़ा अच्छी तरह कर लें, ठीक है। लेकिन बात ये है, अच्छा
مجھے وہ بھی سمجھا رہے ہیں پرائیویٹائزیشن کے جو میرے سے پہلے وزیر رہ چکے ہیں، پرائیویٹائزیشن کے وزیر رہ چکے ہیں، وہ بھی مجھے مشورے دے رہے ہیں۔ اور میرے بھائی، یہ میرے مشورے کی مجھے دینے کی کیا ضرورت ہے؟ جب خود وزیر تھے یہ اسی وقت ہی کر لینا تھا، وہ انتظار میں بیٹھے ہوئے تھے مشورہ لے کے۔ اب میں آج تو خود کچھ کروں نا، اور میں آج سے 3 سال بعد، 5 سال بعد، 2 سال بعد کسی اور وزیر کو مشورہ دے رہا ہوں کہ تم نے پرائیویٹائزیشن کیسے چلانی۔ تو بھائی اگر مجھے جو مشورہ دے رہے ہو تو اپنا دور تھا اسی میں کر لینا۔ عجیب عجیب دور ہے۔ جو خود پرائیویٹائزیشن کے وزیر رہے ہیں وہ بھی مجھے مشورے دے رہے ہیں آج، اور ساتھ یہ بھی کہہ رہے ہیں علیم خان نے اپنی ذمہ داری ایسے طریقے سے نہیں نبھائی۔ تو میرے تک ذمہ داری آئی کیوں؟ اگر آپ نے جو نبھائیاں ہوتی تو میں 2024 میں کیوں ذمہ داری نبھا رہا ہوتا؟ یہ پی آئی اے کوئی آج تھوڑی نجکاری میں آئی ہے۔ تو بھائی 25 وزیر رہے ہیں میرے سے پہلے، 25 1990 سے۔ میں نے سب کی تصویریں لگائی ہیں، ایک دفتر اپنا بنایا ہے اپنے پیسوں سے، اس میں ان سب کی تصویریں لگائی ہوئی ہیں، اس کی تصویریں آج آپ کو بھی دوں گا۔ وہ سارے کے سارے 25 کے 25 وزراء کی تصویریں جو میرے سے پہلے رہے ہیں۔ مجھے تو آج پتہ لگا کہ اس میں کون کون سے وزراء رہے ہیں۔ اور پھر اس کے بعد وہ مجھے ٹی وی پروگرام میں بیٹھ کے، اور میں ان اینکر سے بھی پوچھنا چاہتا ہوں، بھائی آپ ان سے پوچھیں کہ علیم خان کو تو کام کرنا نہیں آتا، پر آپ تو اس کے وزیر رہے ہیں، تو آپ ہی کر لیتے اس کو ٹھیک۔ آج علیم خان کو دینے کی کیا ضرورت تھی 2024 میں؟ تو میں کسی پہ الزام لگائے بغیر یہ کہنا چاہتا ہوں، یہ ہمارا قومی ایسٹ ہے، میں اس کو اونے پونے نہیں بیچ سکتا۔ اور مجھے کاروبار مت سکھائیں، مجھے کاروبار آتا ہے کرنا، یہ میرا ذاتی کاروبار نہیں ہے، یہ میرے پاس قوم کا اثاثہ ہے، یہ ایسٹ ہے اس قوم کا۔ میں اپنی کوئی چیز مفت بھی بیچ سکتا ہوں، پر میں حکومت پاکستان کا نمائندہ ہوتے ہوئے کوئی چیز مفت نہیں بیچ سکتا میرے بھائی۔ میں اپنی چیز اپنے قانون سے نہیں ڈیویٹ کر سکتا، اور وہ قانون لکھا ہوا ہے میرے پاس، اس کے اندر جو لائن لکھی گئی ہے میں اس سے نہیں ہٹ سکتا۔ ہاں اگر آپ کہیں وہ قانون تبدیل کرنا ہے تو ضرور کر لیتے ہیں۔ آپ یہ اختیارات صرف ایک وزیر کو دے دیں کہ بھائی جو تمہیں ملک کے حالات میں بہتر لگے تم اس حساب سے بھیج دینا، تو ٹھیک ہے، بسم اللہ۔ کیا؟ لیکن اگر آپ نے مجھے جو اختیار دیا ہے، جو قانون کے تحت مجھے آپ نے پابند کیا ہے، میں اس کے اندر ہوں اور میں اسی میں رہوں گا۔ ہاں اس میں میں جتنی محنت کر سکتا ہوں میں نے ضرور کی ہے۔ اس کے اندر کیا کوئی کمی میری طرف سے رہ گئی ہے، میں آپ کو بالکل جواب دے ہوں، پوری قوم کو جواب دے ہوں، میری طرف سے اس میں کوئی کمی نہیں ہے۔ پھر کہا گیا کہ جی وہ تو اس دن تھے ہی نہیں جس دن بولی ہو رہی تھی۔ بھائی بولی میں ایک ہی شخص رہ گیا تھا، اور میں اس دن کوئی چھٹیاں بنانے محامز نہیں بیٹھا ہوا تھا، میں سعودی وزیر سے انویسٹمنٹ سے ملنے کے لیے پاکستان کے لیے ریاض میں بیٹھا ہوا تھا، ان سے مذاکرات کر رہا تھا، اور آپ سب کے سامنے ہے۔ کیا تو میرے پاس کوئی ذمہ داری ہے تو مجھے اس کا احساس ہے۔ میں نے صرف تصویر کھنچوانے کے لیے یا ایک بولی جو دے رہا تھا اس کے ساتھ کوئی ہینڈ شیک کرنے کے لیے تو نہیں وہاں بیٹھنا تھا۔ اس سے پہلے 2 اجلاس ہوئے اس دن، ایک ہمارا پرائیویٹائزیشن کمیشن کا اجلاس ہوا، میں اس کی بھی صدارت کی ہے، اور اس کے بعد ہماری سی سی او پی کی میٹنگ ہوئی ہے جس کی صدارت جو ہے وہ اسحاق ڈار صاحب کرتے ہیں، میں اس میں بھی شامل تھا۔ تو میری طرف سے کسی چیز میں، کسی پروسیس میں، اس کے پروسیس کے پورے اڈاپٹ کرنے میں کوئی کمی، کوئی پارٹیسپیشن کی کمی نہیں تھی۔ ٹھیک ہے، اب اگلی بات آ جائیں، پی آئی اے کے لیے آئندہ کا پلان کیا ہے؟ ہمیں کے پی حکومت سے کہا گیا کہ جناب ہم خریدنا چاہتے ہیں۔ ہمیں پنجاب حکومت کی طرف سے کہا نہیں گیا، پر کل میں نے میاں صاحب کی وہ سنی جو تھی ہے، تو یہ بہت اچھی بات ہے۔ اگر کے پی حکومت، پنجاب حکومت، سندھ حکومت، بلوچستان حکومت مل کے لینا چاہتی ہے تو ہمیں کیا اعتراض ہے؟ ہم تو بہت خوش ہیں کہ اگر آپ سب لے لیں اور اس پہ ایک پروفیشنل مینجمنٹ لے کے آئیں، اس کا سی ای او باہر سے لے کے آئیں اور ایک پروفیشنل لے کے آئیں، اور ہم سارے اس ملک کے اندر بیٹھ کے یہ پاکستان کی ایئر لائن ہے، یہ نہ پنجاب کی ایئر لائن ہے، نہ کے پی کی ایئر لائن ہے، نہ سندھ کی ایئر لائن ہے، نہ بلوچستان کی ایئر لائن، یہ پاکستان کی ایئر لائن ہے۔ ہم سب اپنا اپنا حصہ ڈال دیں، پنجاب حکومت بھی اپنا حصہ ڈال دیں، کے پی حکومت بھی ڈال دے، بلوچستان حکومت بھی ڈال دے، اور سندھ حکومت بھی ڈال دے، اور کہ ٹھیک ہے۔ اور میں اس لیے نہیں کہہ رہا کہ آپ یہ اس کے نقصان میں حصہ ڈال دیں، اس سے پیسے بنائے جا سے ہیں۔ مجھے ایک یہ بھی دکھایا گیا کل کسی پروگرام میں دیکھ رہا تھا کہ جی علیم خان نے کہا تھا اس سے پیسے بنائے جا سکتے، میں آج بھی کہتا ہوں پیسے بنائے جا سکتے ہیں۔ میں آج بھی کہتا ہوں کہ اس پی آئی اے جو ہے یہ ایک بہت بڑا ایسٹ ہے، اگر اس کو صحیح مینج کیا جائے، اگر اس کو صحیح طریقے سے چلایا جائے۔
24 करोड़ लोगों के पास एक एयर लाइन है, दुनिया की 5वीं बड़ी हम जो है वो कौम है, और उनके पास सबसे आसान रूट्स क्या हैं? आपने लंदन जाना हो, आपने यूरोप जाना हो, आपने अमेरिका जाना हो, अगर PIA जो जा सकती हो, तो हम जो बाकी दूसरी एयरलाइंस पे बैठ के जाते हैं दरमियान में मुख्तलिफ जगहों पे दुनिया के मुल्कों में रुकते हुए, क्यों कोई पाकिस्तानी जाएगा? उसने न्यूयॉर्क जाने के लिए 14 घंटे में क्यों नहीं जाएगा? अपने आप को 20 घंटे में या 25 घंटे में क्यों लेके जाएगा? हमारे पास वो सर्विस नहीं है। जिस ज़माने में हमारे पास सर्विस थी, जब मैं UK जाता था, इसी में जाता था, आइडियल टाइम है, सुबह 9 बजे, 10 बजे, 11 बजे हमारा जहाज चलता है, वहां पे दोपहर को 2 बजे, 3 बजे, 4 बजे पहुंचा देता। आइडियल। किसी के पास ऐसे टाइमिंग नहीं है जो आपके PIA के पास है। लेकिन आप जो PIA के साथ हुआ है, और अफसोस मुझे इस बात का कि जिन्होंने किया वही बैठ के मुझे सिखा रहे हैं, आपसे सही नहीं बिक रही। वाह जी वाह, कमाल किया तुमने, हालत क्या की है PIA की, मेरे से सही नहीं बिक रही। और जो सारे इसमें हिस्सेदार हैं, एक दिन मैंने कौमी असेंबली में खड़े होकर ये कहा था कि आप मेरे से सवाल करते हैं, उधर से शुरू करें और सारा गोल चक्कर करके सारी एंड तक कर दें। कौन सी ऐसी पार्टी है जो इस हुकूमत में शामिल नहीं रही जिसने PIA को डुबोया हो? कौन सी एक पार्टी बता दे, कोई अपोजिशन की, कोई हुकूमत की, कोई अंदर बाहर कोई पार्टी बता दे जो उस हुकूमत का हिस्सा नहीं रही जिसने ये PIA का हाल किया। हाँ, अपने अपने दौर में अपना अपना हिस्सा डाला, किसी ने ज्यादा डाल दिया, किसी ने कम डाल दिया, और हमें समझा रहे हैं। क्या मेरे में कैपेसिटी नहीं? मैं अभी आपको बता देता हूं। मेरे पास कम्युनिकेशन है, NHA है, ये है जी फिगर्स। एक साल के अंदर NHA 50 अरब रुपया एक्स्ट्रा प्रॉफिट देने लगी है। 50 अरब रुपया। कभी आज तक पाकिस्तान की हिस्ट्री में किसी एक महकमे ने एक साल में 50 अरब रुपए की जायद आमदनी नहीं की। मैं जायद आमदनी बता रहा हूं। टोटल रेवेन्यू जो है वो NHA का इस साल इंशाल्लाह ताला 110 अरब जाएगा। 64 बिलियन से 110 बिलियन पे जा रहा है। ये है जी उसके फिगर्स। अभी मैं आप सबको कॉपियां दूंगा। 50 अरब रुपया मैंने रेज किया है। कितना को शोर मचाया मैंने इसके पीछे, कितनी प्रेस कॉन्फ्रेंसें की हैं, कितनी मैंने टॉक्स की हैं, कितने इसके ऊपर अदारिये लिखवाए हैं, कितना मीडिया कैंपेन करवाई है। मेरा तो अपना चैनल है, कोई एक प्रोग्राम भी आया उसके ऊपर? आप बताएं। मैंने 50 अरब रुपए, यहां पे अगर 50 करोड़ रुपया किया किसी ने किया होता तो मेरे ख्याल में अभी तक 6 दफा छलांगे मार चुका होता। मैंने तो किसी को बताया भी नहीं कि भाई मैं 50 अरब रुपए एक्स्ट्रा लेके दे रहा हूं इस दफा। और उसको किस तरह किया? मैनेजमेंट। हम एक्सेल लोड खत्म कर रहे हैं। मैं किसी एक भी ट्रक को नहीं जाने दूंगा जिसके ऊपर एक्स्ट्रा लोड होगा, अपनी ना मोटरवे के ऊपर और ना ही अपनी किसी नेशनल हाईवे के ऊपर।